ई बोना ने भी भाई छे जो तीन पीछा करना कन कोने। कोई गांव का आदमी बता कोन सके भाई, आ बोना किणनू गई छे। बोन कचेक जिद करनी, मन तो एची चाजी एची। एची आओ तो 40,000 की, देख ले, 300 रुपये की बल्ब की छिन्नी के मायने काम हो जाए नो। एची तो फेर भी बिजली गया पाछे बंद हो जाए छे। इंदे छे के जो आनाम ची बल्ब की छिन्नी के मायने कूद कूद नाव ने। दनी छे जो आनाम चो छाने दन छाने नहीं तो। 300 का ही छाप छो, महीना का 3000 रुपया होला। और बिया 3000 को तो एची को भी नहीं आ जातो। फायदा को सौदो छे न भाई बोना, फायदा को सौदो छे। काडो 12 बाटा को असर तो करबा लागो भाई, पसीनो धड़ा धड़ा री। अरे रामेश्वर, ओ रामेश्वर। आ भाई रूड़ा। अरे दुनिया तो गर्मी मर री छे, तू रजाई में काई बापूती निकाल री छे? अरे भाया, बापूती का की काढाला रे, काया छे जो बगड़ जाए कड़ा भी। नकालो निकले यार जी को काडो लियो जो। अरे कतरा दन होगा नकालो निकले? 3 दन। छे काई फायदो? इको मतलब काडो तो असर कर रे छे यार। हाँ। ले बैठ तू तो। अरे जाग दो रजाई ओढ़्या छूं यार। अब यार वो तो हवा को सारो ही देखणो पड़े छे तीम तो। आ तो सही है, पर बीमारी लाग जाए जो छूटा मुश्किल भाई। पहले तो वो बीपी की बीमारी छी रो नकलो निकले हो। तू कड़न को आयो आज? अरे था ओड़ी आया था यार, परेशान न्यारा हो रहा था। तू क्या हो रहा था परेशान है? अरे मैं काई, पूरा गांव का ही परेशान हो रहा है। कोई महामारी आ गई है काई? अरे महामारी आ जाए जी को तो इलाज करवा लिया, लेकिन ये लाइटा को इलाज क्या करवावां? यार अब बात तो सही, जब रूड़ा बाहर बिजली आ रही ही कोने यार। अरे तो थारो जैक पावर लगा ना यार, फिर कद काम में आवलो बो? अरे मैं रूड़ा यार, मारो काई जैक पावर लागलो। अरे रामेश्वर भाई, थारो जैक पावर न लाग्यो तो किसान भी मर गा। इंडे खटको दबार खेत में जाए छे तो लाइट चल जाए छे, फिर वापस आओ छे, फिर भाई बात। अरे तो मैं काय कर सकूं जो? अरे तो विधायक छे के? मतरो फटेला क्यों कोदा? अरे तो फटेली के नचा तो थारे पाछन किसान छे, न मांगा पूरी कराला तो रोड़ा जाम कर देला, धरनो प्रदर्शन दे देला। खैर, अब बात तो सही कह रहे छे यार तू। भाई किसान कुदाली मारा जाए ना, फिर कोई कोई करे। रूड़ा फिर काय करा तो? रामेश्वर, तू जा बिजली प्लांट में सबसे पहल बिंडे जार बात कर, अगर बिंडे ना माने जे तो फिर आपा आगे धरनो देला। अरे तो वो बेबान यार, जो मैं काल चल जा तो। अरे रामेश्वर, अरे आज ही चल जा, सिंपैथी और मिल जाएली किसाना की, बीमार तो हमेशा ही रहे छे। कोई बात कोनी, मैं किसाना के लिए जान दे सकूं छूं भाई। सुणे। हाँ। फिर मजा आया हूँ ना गांव में कह दीजिए भाई, आपणो नेतो चल गो जना। ठीक, ठीक, ठीक। पण आपा एकला काय कराला यार, एक काम कर, बोरा लेर चाल साथ, क्योंकि वो समझे भी जाए। ले तो आया भाई एसी, पण ए भी मातामल ले आया कोन भाई, किराया की गाड़ी कर लिया वहाँ। ए बोनी डार्लिंग, ओए बोनी डार्लिंग। आगे मैं उतरा री छूं। ए आजा, उतना दे, उतना दे, भाग्या, भाग्या। तो किराया की गाड़ी करी लिया था। ए उतना तो चिनी, किराया की गाड़ी कंचू कन्यावा। ए भाई, बन ने इतनी दोन चो पगा पगा न्याथो में तो आग था होगो भाई। मैं थाने एसी ताणी खंदाई छी, अब बर्फ की सिल्ली काई ठा ले या? बच बोनन कंदी ने बोनी बात, वो तो बीते मने कांति थाने कुंचो चौमान को बनत ना गो, उन मैं तने पनन्यायो, नी थानी चोगने बान तनी कुआनी दोनती कने पादी चनाती, तू थोनी बोच्चा तो नो तो राख, एची तनी बिजनी कने छे। बस 10-20 मिनट आवे जी, मैं बा तो कमरा ने चिल्ड कर देती एसी तो। ये चिंद तो कन देती, पण एची महंगी भी तो पड़नी छी के। कईं पड़ री छी महंगी? देख महंगी है पड़नी छी, देख 40,000 की तो एची आती और 3,000 रुपया महीना को बिल आतो, तो कतनी महंगी पड़नी छी। और ये माने एक चिन्नी आपने 300 रुपये की गनान पड़ गई और गर्मी ज्यादा से ज्यादा 2 महीना की छे, तो 6,000 रुपये में काम हो जातो। ता तो पिघले पर पानी हो जाए, थोड़ो भी सतुनो कोने काई थाने। ये बोनन मने पोनो छे, तोनो छे, ए दिमाग के माने पोनी कहन की ने चन्नगा, अने पाछा थाने नहीं छो। मन ध्यान छे, थे कतरो कैलकुलेशन बेटा मेले छो, जो काम करया छो, इमे बम्बा बोली खुआया छो, या तो छे कोन भाई कोई काम लखणा को कर लिया। कुणसी बम्बा बोली खाओ छो, तने मातो नाक, ये माने एची नगानी ताक के तो चानी में हाय नो तक जातो भाई, बोनो तो पीछा नो को ज्यादा, जद एची नगानी छे। तो नी बात बुद्धि कोनी ना बोनी जतो ही चुकी। दादी की को चौक तो फेंक दूं ना मैं। माने छो नगानी खाबो करे, हर क्या पाछा गंदे करे, बिगनिया पाछा बोनो बहुत बुनो। नहीं ना बोली जत रही। कतरी ऊंची आवाज में बात करे, चढ़ केड़ो गंडा करे, बोर और कतरी बात आ रही छे। तो बोल नी ते मने चानी छे जानी पे कौन सा जद मैं सोचे भाई देखा बनब छो ही काम छे ना हुआ। तो राजी बेटा सु बोल सको जोग। तू दे दे नहीं कुछ समझ में आ रहा है, अभी छे कूद तेरे से तो मैं तो। कुटी कोने 10-15 दिनों का छोड़ दिया ही, इतनी बात आती गई थाने। बच्चा का पोता भी भाई ना कुछ पैर भी कूदते छे। थारा लखड़ी पोटा नाकबा का छे। नकल पोता नाकबा का काय करे, तू भी थोड़ी समझ नाकबो कर। मजदूर फैक्ट्री में काम करने जाए, बिकी भी चार छुट्टी हो जाए, तो वो एक छुट्टी को दे बोल। फैक्ट्री वाला की जे चार छुट्टी दे दियो, तो थे कांटी काई करे हो? ये बताओ भी सुल्ताने का छोरा की सगाई कुण करा रियो छे? मैं करना नहीं चुपी की तो। पीसा भी खा रिया बताओ। पीछा गई भी तो सुल्ताना की गंदे से दे बावली बात सुने। मैं बीते मतलब सुल्ताना ने छोली बताया छो, बीते बारे कह दियो छो। भाई सुल्ताना छोनी देख कर जती 1000 ना करना। और छे के जो छोनी को नगन्ने ना होना, जैसे 7000 ना करना। और तू बनात ने जाए नोक, बीते मने एक नाक नी पहना करना। तो सुल्ताने खुद ही पन को 15,000 नी पे दियो, जानता नी। ते कह दिया जा सुल्ताना ने। किया ना चाहे, मैं तो किनियन के बात करूँ छू। तो आज सु मेरी बात भी सुन लीजो। अगर सगाई पता है कि दोबारा बात सुन लीजो, तो मार सु बुरो कुण रेला। काल सुबह मुनी माई को काम कर लीजो, बिन तो ध्यान कोन दे, 1.5 महीनो हो गो। बस एक भी नोन्या नोन्या कोन बेटा, तो फिर मैं तो छोड़ दूँ ना। मैं थाकी बेटा दूली का नाम कम गुस्से से गई कोई बात। छक दे मैंने गुन्ना का फोन अब कोनो कोनो ना, पण तू एक कप चाय को तो बना लिया, जो तमे ये चिंचायत करो छो। मैं बना ल्याऊं छूं। ठीक। ये नोना ने की तो बेथा नी पड़ली। काई किया पाछाड़ी छूं? काई नी, उतनी कोने, उतनी छूं, नोना ने। एक छी अभी ने तेजी का गाछ तू कना कना पड़ला। नहीं, मैं नोन्यो नोन्यो छूं नी, काई खेरे चाते। ए, नोन्यो नोन्यो नहीं, मैं नोन्या वे कहने छो। मैं गनी वे के माने नोन्या तो देख पानी भी कोनी मींडा। तू उन तो सुन नी। हे मनाता हो ना कदनी, कतना काम करना चाहिए भाई का कान अभी। और ब्याह करना चाहिए, माना काना का माना कांदी कायो गो। बन बन ना आयो कोन मजो। ते जिंदगी में एक ही काम बढ़िया करया छो और तो सारा ही घटिया काम करया छो। मैं कहे कहने छो बोनो जिंदगी में बढ़िया ही काम करयो छे, पण थाने बे घटिया ना कहे। एची उनको काम करती कि बता तू। कोन करती, पण मेरी बात सुनो ते। हाँ। काल सुबह 4 बजे ही चल जाजो और दो बर्फ की सिल्ली लिया जो। दो को गए कने नहीं बोलने, एक चिन्नी खूब छे। एक मार माला भी मेलू लीक तो। चाचा का कान तो नहीं होना, पर मैं एक नीचे सुने। हाँ। तो ना, बच्चा तनु छे मने भी नु आवनी। पर ना मत, मैं तो कोई ना मजाक करनी है, मजाक करनी है, चल तू तो ना। बोन ने? हाँ। ओ ना मेचन किया है छे बेटी को खाद। मावनी बात सुन बोन ने। तो मायने जान नुक जा। काहे चो नहीं, अगर तने देखनी हो, तो चाय को आज पक्को को नको को ना जाए दो। तो मायने जान नुक जाए ना, मैं गोनी दे दूँ ना। फिर मन नुआओ लो, कुण तो बर्फ की सिल्ली ठाले, चलो मायने नुआ लियो थे मने। ठंडी जाए मायने चुप गए, तेरी ठंडी होगी, तेरी तो मायने भी बैठ जा। अगर ज्यादा टाइम लगा दिया तो मैं निकल रहा जाऊंगी बारा ने। ज्यादा टाइम को लगा, तू तो मायने चल जा। थोड़ो बालू को गंडो बारन गया को आज। वाह यार, 12 बाटा को बर्फ की सिल्ली बाड़ा सुतो जा। बोरा। ओ बोरा। ये ना में चनो ने तने, तने बात न कन को न कही। चनो कोई आदमी दोपे नी, दोपे नी, नाश्त करने जब नाश्त तो करने बदे बो कोनो। मैं भी ठा लागो थारे परेशान करबा। कोई काम छो जड़ा है, तरा काय गुस्सा में बोलो छो? बांध्या आचा बाहर ताके जॉब बना रहे छो भाई, जॉब बने। बर्फ की सिल्यां भाळा सूता जा अर गाडा चौड़ा हो रिया, चार पीसा का आदमी कोनी। ना छोटा मोटा आदमी ने भी देख लेबो करो थे। नाना जो यान टाइम छे, नाराज बतवा नहीं यार। अरे मैं कांई होऊंला नाराज? न तू तो बर्फ की चिन्नी माले बेत धंधो है। हाँ? कई देख ना, मैं सिर्फ पीछे तो पूरी जिंदगी कमाओ छा। तने बच्चे जो कान भी नेक्स्ट दिन हो चा, ज्यादा गर्मी का मायने तू जाणे से कहीं नहीं हो जाए। वाह रे भाई, राम ही बिल्कुल थारी सको ना। ना मैं छे ने, आपां में छा बधिया काम ही करनी छे। पीछो बनाए जो चांद कन छो, आपां को नी टेंशन। अरे भाया, थे क्या लेला टेंशन है? पेट में ही है कि माता का पड़्या छा? ना मैं छे ने तावनी बात छे भाई, मागन हो चपोत करी। माँ न होती तो मैं फदता निकता ही कोनी, मैं बिता के जिया मजदूरी करता पनता। पण माँ ने माँ भाई चा मने बधिया चतल कर गई छे। आ तो छे भाया। आ कत्ता की लायो जो? आ, अपने फ्रीजर में चली देते, तो नार छे जो पादी 500 की। हाँ। हाँ, 300 रुपए की तो छे जो खनीज छे, और 250 रुपया टेम्पो का। आपां कोनी माथा माने न्या बना। ये देख, 200-300 रुपया नाक जाए, पण छुक छुक तो काम हुए है। तू कया ना हो जा री बाड़े? ये आनंद छे, दोपहर पर न हो छे बताओ। अति देर में मारे तो चाटा चूर लाग यार। ना मैं चले, आ चिन्नी चाहिए, स्पेशली बनवानी पड़े चापा ने। पगन जाती और कोई चाहिए तो। तू परी जगह है थोड़ी सी देर। ना मैं चल आपां कोनी फिर आपां बैंक में पीछा जमा कराना होना यार। पाछा करा ले तो। ना पाछा कोनी यार, अत्ती बड़ी रकम का नाखून नाक सका। तू जाणे छे 2000 नहीं बचा, अगर चोरी होगा तो अपनी तो ऐसी तैसी हो जानी। अरे ग्रेड में चाले तो चालता है यार। ग्रेड कमाने काई करने नो? अरे वाह, बिजली कोनी दे रहे हो जो मेरे को बात करा ला, क्या कोनी दे रहे यार? तो काई करने नो बिजली न देने तो? अरे आ तो तू छोड़ छड़ा, मैं काय करूला। का तो दिल्ली में केजरीवाल छे किसानां को नेतो, और के रामेश्वर छे किसानां को नेतो। थारी सोकला ला पूरी डिस्ट्रिक्ट ना लादूला, वो खैरो काई छूं तने। नी यार, ना मैं छे डिस्ट्रिक्ट ने तो ना होनो कंचू। तने पूरी बात पतो छे के बिजली का बारे में क्यों कोना नी। 2-3 दिन पहले जाए जो भजन नान जो इंस्टाग्राम वाला पोस्ट पत की जब को पतो छे गई। बहन तो गए पूछना को नहीं तो छे गई, ताने छो आने को जिसते के। चलो पूरी बात को तो पतो नाक बो कने। का छे 3-4 दिन पहले मैं छांगा नेर छिंबू की थरी माले बैठो छो। तो मैं तो देख चाय को अंदर दियो और अतनी देर में भाया भजन नान चेक जो चार पांच तो पुनी छना और मिने तरिया की छाता माने कन्ने ही बैठ गो। माने कन्ने बैठता है भाई, मैं भजन नान थाने भी चाय को अंदर दे दियो। भाई देख चाय तो पापा हुए ना बेच रहे। इतनो बदो नेता से भी चाय पाबो जन नी छो। तो जे ही चाय को अंदर दियो, अति देर में बाहर नहाए थकत। नहाए थकत आगी भजन नान का थोड़ो बहुत पसीनो। बी पसीना ने देख कर मैं भी जरा मेचर गरम हो गो। अति देर में तो तेरी लाला क्या होगी ओली? ना, ना, क्या तो कोनी, पर ना मेचर मैंने गुस्सो आ गो। मैं कह दिया, भाई भजन नान जी, इतनी सी देर में आपकी यहाँ न तो गई, तो हमारे जब नहाए थे कत्ती है, छोटे छोटे नुए टाबर है, 2-2, 3-3 महीनों की, उनकी क्या न तो गई होगी, एक बार आप बता सकते हो क्या? फेर तो कटकोलो आदमी में। ना मैं चन कतो तो कतो पनो बनो तो नो के कोने, मैं तो चान बदियो। मैं क्यों हमारे घर में बड़े बुजुर्ग भी है, वो इस गर्मी में कैसे नहीं है बताओ। और यहाँ नो तो झापा के माने नुगाया बेटी छे, बेकने जाओ ने। सही बात कियो। थानी चौगन ना मेचर की चौगन है, अति देर में तो भजन नान भाई नान पीनो गो। हाँ। और तुरंत नान पीनो ताई भी कबे गाता, माने दो चार चाटा दे परे भाई रा। बे क्यों दिया तारे? ना मैं तो दे चके जब आगे तो उधर छा सीधा। फेर काई हुयो? फेर काई था, इतनी देर में भजनियो बोन को भाया। भाई, ये सज्जन आदमी छे ही करे। भाई, बच्चे छोटे बच्चे, बड़े बुजुर्ग कच्चे रहे भी ना लाए। हाँ भाई, कानून की बात कर रहा है तो। बिल्कुल हम सही बोल रहे थे। तो फिर भजन नान भी ते मैंने बताया, जो भाई, चाहे जो गहनोत का तेब कमाने को न गई, कहे तो नायत को गठबंधन हो गो, यूपीआ ना चो, और कांदी बिहार ना चो, और कुन कुन चो कर मैं नहीं हो। तो ये कहने से भाई, मन नायत इंदे भेजो, को यूपी भेजो, कने भेजो। या घंटी गल रही जा भजनिया के। गलती कन गिन, गलती जो ना करनी चाहिए यार। फिर तो भजनियो भाई बुरो पछो रहा। नहीं यार, पछो तो पछो, आप कोई गलत बात तो बने कोने। और नहीं आपने गने दानन तो धमका दिया, ना में चलन तो मैं तू नेतो छे। बहन के छे जिस्ती का ने ना हो छू। बेटी को का छे जो 10 मिनट ना देनो, 20 मिनट का तनो, 5 मिनट देनो, 15 मिनट का तनो। भी बेटी का काज नहीं है के, बस जो ना देने छे बात ने गुण दे। और ये नोती खाती ते मनाए ता कात रह्यो छे। और फिर नुंगरा इतनी देर में काय बात रो रही, तने ग्रेड की बात ही तो कह रह्यो छो। अने तो गनेद में तो नहीं जा सकत यार, माखन काय पाउन छे, थकन तो पाउन पनी चंद बाउत की, मेरे काम में नहीं ने। तो थे क्यों जड़ा लिया यार पावर में, पावर काय पड़ी पड़ी है, ऐसे कराओगा, थे क्यों जाना तो बढ़ते साला बाड़ूत कुन काट दूं काई। नहीं, बिंदे चाका जगह बानो दिखा दे तो मैं बानी चा चा नो, पर बिंदे मत जा जे, चा बनाए ता दियो। आजा तू तो। चान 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 में खत्म तरपला। ज्यादा कर लो, सड़ा का पंचर खोले लो। कौन दी जीवन का इचे? इन तो ले चाल। इने पनीना बदे ना में चला दरी कौन पकना। ला जा। हाँ। मजा आ गई माधव लाल गर्मी में। आंसू है पानी पानी, दिल भी सानी सानी सानी। यार, कुण के खाद चाहिए, महादेव वाली टेंशन है, भाभी कोन देवे। रामेश्वर को फोन। हाँ विधायक साहब। अरे कड़ से तूफान। आपणे जानवर पाणी पिए थे जो दिमना री जू। अरे यार, ग्रेड में चाल रहा होला, फ्री छे काई तू? अच्छा, ग्रेड में चाल रहा होला। एक काम करो, यहाँ और आ जाओ, फिर आपां साथ साथ ही चालां। चलो, मैं आऊं छूं, जतरा तू नहा ले। ठीक, आ जाओ। अरे यार, गेट खुल्लो ही जब उनने। नहीं तो छन्ना बांधना चाहिए, जो तने देख देखूं चौके में कहीं और नाने छो आपको जा। अतना याद छे तू ना हो ना। वाह ने भाई वाह। चलो ताकि बुद्धि कने गई। अरे वाह, मिस प्रिंट होगी, मिस प्रिंट होगी भाई। मिस प्रिंट होगी, मिस प्रिंट होगी, इधर मत कर दीजिए मिस प्रिंट ने। अरे नो टेंशन रे, बटक बटक मेल दूंला, का तो वो फीच बांधे थे, नहीं बीका फीच बांध दूंला आज मैं। या माने नामे चुन थानो नुतबो जानो चाहिए। हाँ तो सही, पर सुन तूफान वाली बात। हाँ। जरा सी ऊंच नीच हो जाए, गबली भर दीजिए। अरे तू टेंशन ही मत करे। बस तुम्हारी साथ से एक बुंडे जीत जाऊं तो आ जाओ। तू तूफान तो बकनी बनवा में तो एक नंबर पर छो। बस तो। ओ देखो वो डब्बो बिजली सप्लाई करे यो। आपने तो बचे ना बेचर 11 नंबर फिल्टर। वो देख री जाए, अरे आपणो सु दग्गो चारो कर मेले जाए। वो तो देख मारा बेटा को कालो कलूट पड़्यो जाए, नयो जकात पड़्यो जाए यार। अंत ना में तने तो 2 मिनट को खेंच है, बिनु थार इंदे मेल दे, इनु थार बिंदे मेल दे। अरे थे गाय जो फटेड़ा को ने कानून के खिलाफ छे यार यहाँ। कानून के खिलाफ छे तो बिन तो बुनान तो न्या तो नैन मैन ने बेटे का काद ने। हाँ? बुनान तो न्या। मजा आ रहा हो जो ना? हाँ, पता पता बुनाने सारन। अरे बोरा यार, कड़ा कोई पकड़ ले। वाह यार, वो तो ऋतिक रोशन सूतो छे। बट do और मेल मेरे तो वो ऐडा हो जाए, मेरे भाई का भी साथ नहीं दे सका तो कभी नहीं दे सका। भाई पियो जो डर के आगे जीत है। आप लगाए थोड़ी देर आपा भी सो ले जा, उठा तो लो एक। अरे कुण छे? हाँ। कुण छे? विधायक। कुण सा विधायक? अंडा कोई जो। दिखा कार्ड, विधायक छे तो। कुण छे तू? बता दियो विधायक जो। और मारा कमरा में आबा की परमिशन कुण दियो? आपने परमिशन को दियो तो शेर तो खुल्लो छे, कणाई आ सके छे। अरे शेर काट दूं मैं, कुण आबा दियो तूने? काट दो जो कहे थे। हाँ। हाँ। ये बजली कैसे नहीं दे रहे? बजली कणा कोन दे रहा? कहाँ देते हो बजली? 3 मिनट देते हो और 4 घंटा काटते हो ना, ये कोई मतलब है क्या? तो हमारे से भी आगे से आती है तब काटते हैं। किससे आगे से आती है? आगे से आएगी तभी तो बिजली देंगे। बच्चा, ज्यादा नेतागिरी लगाता है क्या तू? नहीं, तू है क्या इंजन? और कौन है? मैं ही तो हूँ। अच्छा। हाँ। क्या काम है तेरे को? हाँ, ये पूछो, ये आपका अधिकार है भाई, क्या काम है? बता। नहीं, मैं से पूछ रहा हूँ भाई, आप तो देखो ये कूलर चला रखे हो, पंखे चल रहे हैं, एसी चल रही है, नहीं यहाँ तो सूते हो, कभी किसान की हालत देखी है कि क्या है? क्या है? अरे किसान से पूछो, वो पूरे इंडिया को चलाने के लिए क्या क्या करता है, हैं? नहीं आपको पता है क्या? भर दोपहरी में भागता है, बिजली चलाता है, और आप 5 मिनट बिजली चढ़ाते हो, किसान तावड़े में जाते हैं और फिर काट लेते हो। नहीं आपको थोड़ी बहुत भी शर्म नहीं है क्या? अरे ये मैं नहीं काटता, आगे से ही कटती है। आगे पूछो क्यों कट रही है? नहीं, आपके पास जैक है ना, आगे पूछो क्यों कट रही है? अरे मेरे पास कुछ ही जैक नहीं है, अगर मैं जैक लगा दूं तो मेरी नौकरी चल जाए। खैर, ये बात तो सही है। देखो, मेरे कहणे का मतलब भी है भाई, किसान की तरफ कोई नहीं देखता, सुन रहे हो? देख लो, कोई भी है, जैसे गारमेंट में टीचर होता है, थोड़ी बहुत भी गर्मी पड़ती है और टीचरों की छुट्टी दे देते हैं, और दावा पड़ जाता है तो छुट्टी दे देते हैं। एक किसान से पूछो यार, वो कैसे जिंदगी जी रहा है? अरे तो इसमें मैं क्या कर सकता हूँ? आप आगे विरोध करो। हाँ? विरोध करो आगे। ये विरोध क्या होता है? धरना दो। धरना का मतलब? वहां पे जाके धरना दो। बैठ जाए? बैठ जाए, भूखे प्यासे, फिर देंगे लाइट आगे वाले। सही बात कर रहे हो, आपकी बात में दम है। लो, बोले इसमें आगे मुझे कॉल लगा के दो आप। पासवर्ड क्या है इसमें? 3। 3। 3 बार 99। 3 बार 99। आगे कराऊं ना बात? आगे कराओ, पीछे क्या करेंगे? लो। हेलो। अरे तो मेहरबानी बोल री छे कोई। मेहरबानी छे तो। अरे भाई, हाँ, मैं विधायक बोल रहा हूँ। हाँ, हाँ। नहीं, मैं ऐसे कह रहा हूँ, ये कानून ज्यादा सिखाते हो क्या आप? ये बिजली पूरी क्यों नहीं दे रहे? अच्छा, हाँ, तो उसके पास भी जाओ आप, नेता के पास। हाँ। नहीं, आपकी बात तो सही है, लेकिन ये आपका फर्ज बनता है ना। हाँ, करा दो, आगे से बात करा दो। हाँ, ओल्ड माल ले रही है। आगे कराओ ली बात। पावर जा आपणो। खैर भाई, जो फोन जा लो ले। सूरज का गोरा लाल हो जाता है, पूरे कबूतरों में चहल माच जाती है और पूरे डिस्ट्रिक्ट में ऐसे हो जाता है भाई, आरआईबी का फोन आ रहा है एमएलए साहब का। हेलो, भाई ये क्या कानून लगा रखे हो आप? ये बिजली काट रहे हो ना आप? मेरी बात सुनो, ज्यादा गुर्राई की नेतागिरी नहीं है। मैं किसानों के लिए जान भी दे सकता हूँ, मैं ओनली किसानों के लिए बना हूँ नेता। हाँ। अच्छा। आप तो कहीं भी आ जाना, मेरा गांव है रांडास, कभी भी आके मिल लेना, मैं हाजिर हूँ आपके लिए। कानून नहीं सिखा रहा मैं, कानून बदल भी सकता हूँ। हाँ, नहीं, ये आप वर्कर लगा रखे हो, सूते हैं ये तो टोपी ओढ़ ओढ़ के। क्या सूते हैं ऐसे? मेल रखे हैं ड्यू की बोतल ऋतिक रोशन वाली। बिजली नहीं कटनी चाहिए, मैं क्या बोल रहा हूं, नहीं पूरी तहसील में आग लगा दूंगा। हाँ, मैं ऐसा ही हूं शुरू से ही, धरना लगा दूंगा। धरना ही ना? धरना, धरना। हाँ, धरना लगा दूंगा मैं। हाँ, नहीं कटनी चाहिए। ठीक है, ठीक है। सुनो हमारी बात, थे बारने चालो ने, बस दो चार किसान आए, जब हमारी बात कोनी मानने का भाई, मैं आगे हला दियो, बन थे कह दियो भाई हला दियो। नहीं, हला तो दियो, लेकिन तुम्हारी तो बुराई कर ही दियो आगे ने। मारी नौकरी का सवाल की बेइज्जती कर दियो। कोई बात कोनी, वोट आते एक तो मार कन पइयो रे जाजे तू। चल सही बात है। वो बता, एक तो पइयो रे जाजे ने यार, नो टेंशन रह तू। ले चाल तो। ले चाल। खींचने के नाम है मित्र। अरे सब करे वो आगे ने बात। राम राम जी, राम राम। मैं कहूँ छूं, क्या छे तू नहीं लाई था का? अब आ जाएगी आपके लाइट। तो ध्यान ना कोर ते मल लाए था देबो को रामेचर बता रहे। 11 बजे ला छरा का माने बताओ, दोनों का माने पानी किया चाने। नहीं, थाको नेतो खींच दियो मीटर अबे। नेतो खींच दियो, नेता जदी तो नहीं ना, पर थे भी थोड़ा ध्यान रखो, एक बार देखो तो सरी, ये चूक जाए छे कि चार क्या ना देखो। अजी अब कोनी कटे लाइट। सुणे। हाँ। चार जगह फोन लगाई जणा बात हुई जागे। फेर कांई हो? डरपगा, कह दिया भाई साहब के नेताजी थाके लिए तो जा रहा जी। ना मित्र, आपने नहीं कोने छप कह देखो, नायता बहुत जरूरी छे यार। ये गर्मी का माने बना नायता कांई कोनी, देख सा बात बात। मैं कह दिया ना, मैं किसानों के लिए जान दे सकता हूँ, मैं ओनली बनाए किसानों के लिए हूँ नेता यार। बिल्कुल सही बात छे, और हर कोई आदमी कन छोर जजोगा पीछे थोड़ी छे। यही तो किसानों से पूछो, वो कैसे अनाज कर रहा है, नहीं पूरा देश खा रहा है, ये समझ सकते हैं क्या ऐसी बात? इन्हें नाजी नाजी समझाएगा तो ना देनी था, लतांग तू उसले तोड़ जाओ मैं। देख समझा दियो, न दे लोग तो काल फेर आ जावाला, समझ रहे थे? बेचाना बांध तो। हाँ, तू बांध। ला जा, चाल ला यार। ठीक है।